Bismillahirrahmanirrahim. My name is Mohammad Ayaz. Today I will discuss about 10 question. Explain the following question. Question number 1. Rotating magnetic field in three-phase induction motor. Answer. The rotating magnetic field is produced by the three-phase current of the stator. जेको रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड हूंदो आहे उहो प्रोड्यूस कंदो आहे थ्री फेज़ करंट ऑफ द स्टेटर में इन दी एक्चुअल थ्री फेज़ इंडक्शन मोटर ऐं एक्चुअल थ्री फेज़ इंडक्शन मोटर ते कंदो आहे. इट कैन बी रिप्लेस्ड बाय परमानेंट मैग्नेट इन अ परमानेंट मैग्नेट साइक्रोनियस मोटर. The three-phase windings of the inner stator are spaced 120 electrical degrees apart. जेको थ्री फेज़ वाइंडिंग्स जेको आहे उहो स्टेटर जे इनर हिसे में जेको इनमें जेको स्पेस्ड हूंदो आहे उहो 120 डिग्री जो एंगल जो स्पेस हूंदो आहे. When a three-phase supply is given to an AC induction motor, जेको थ्री फेज़ सप्लाई हूंदो आहे उहो AC इंडक्शन मोटर हूंदो आहे. इट विल जनरेट्स अ रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड. इनमें जेको आहे जनरेट कंदो आहे रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड डेट रोटेट्स एट अ साइक्रोनियस स्पीड ऐं रोटेट कंदो आहे साइक्रोनियस स्पीड सां. When a three-phase winding is energized from a three-phase supply, थ्री फेज़ वाइंडिंग जेको आहे उहो एनर्जाइज़ कंदो आहे थ्री फेज़ सप्लाई सां. और रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड इज़ प्रोड्यूस. इनमें जेको आहे रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड असांजी प्रोड्यूस थींदी आहे. दिस फील्ड इज़ सच डेट इट्स पोल्स. ये जेकी फील्ड आहे उहा पोल्स में थींदी आहे. डू नॉट रिमेन इन अ फिक्स्ड पोजीशन ऑन द स्टेटर. ऐं फिक्स्ड पोजीशन में इहा न थींदी आहे स्टेटर में बट गो ऑन शिफ्टिंग देयर पोजीशन अराउंड द स्टेटर. फॉर दिस रीज़न इट इज़ कॉल्ड अ रोटेटिंग फील्ड. जो रीज़न इहो आहे छो जो करे इहो रोटेटिंग फील्ड आहे. असांजी डायग्राम आहे थ्री फेज़ फ्लक्स वेव फॉर्म असांजी कीअं प्रोड्यूस थिए थी. जेको असांजो ज़ीरो ते जेको सेंट्रल ते असांजो ज़ीरो आहे उनमां असांजो जेको वेव प्रोड्यूस थिए थी फ्लक्स उहा जेको उनखे असां चवंदा आहियूं आर फेज़. जेको असांजो नेगेटिव हेठि वैल्यू आहे माइनस फ्लक्स मैक्सिमम उहा असांजी प्रोड्यूस थिए थी वेव फॉर्म में उनखे असां चवंदा आहियूं वाई फेज़. ऐं जेकी पॉजिटिव मथी जेकी आहे फ्लक्स मैक्सिमम उहा जेकी फ्लक्स प्रोड्यूस थिए थी उनखे असां चवंदा आहियूं बी फेज़. जेको आर फेज़ थी आहे उनखे असां चवंदा आहियूं फ्लक्स आर. ऐं वाई फेज़ थी आहे उनखे असां फ्लक्स वाई ॾींदा आहियूं नालो. ऐं बी फेज़ थी आहे उनखे असां चवंदा आहियूं फ्लक्स बी. जेको असांजो आर फेज़ थी आहे उहा असांजे ज़ीरो एंगल ते हूंदो आहे ऐं जेको वाई फेज़ थी आहे उहा असांजे 180 जे एंगल ते हूंदी आहे ऐं बी फेज़ थी आहे उहा 360 जे एंगल ते हूंदी आहे. ऐं ॿी डायग्राम में बी नंबर ते ॿुधाए थो त अज्यूम्ड फ्लक्स डायरेक्शन. फ्लक्स जी जेकी डायरेक्शन आहे उहा कहिड़ी आहे. जेके असां सेंट्रल ते आहे उहा माइनस फ्लक्स आर आहे ऐं अपोज़िट ते वरी फ्लक्स आर अथसि पॉजिटिव. ऐं वरी जेको माइनस फ्लक्स आर को वठी करे फ्लक्स बी ताईं असांजो 120 जो एंगल अथसि ऐं माइनस फ्लक्स वाई खां वठी करे फ्लक्स आर ताईं बि असांजो 120 जो एंगल ई अथसि. ऐं फ्लक्स आर खां वठी करे माइनस फ्लक्स बी ताईं बि असांजो 120 जो ई एंगल अथसि. पर फ्लक्स वाई ऐं माइनस फ्लक्स बी ताईं असांजो 0 जो एंगल अथसि. मैथमेटिकल इक्वेशन जी इहा आहे त मैथमेटिकली इट कैन बी शोन डेट द मैग्नीट्यूड ऑफ दिस रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड इज़ कांस्टेंट and is equal to 1.5 times of the maximum flux phi m due to current in any phase. जेको मैथमेटिकल इक्वेशन जी इहा आहे त इनजो जेको मैग्नीट्यूड आहे रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड जो उहो कांस्टेंट आहे ऐं इक्वल आहे 1.5 टाइम्स ऑफ द मैक्सिमम फ्लक्स जे जंहिंखे असां फाई एम सां असां शो कंदा आहियूं. The speed of the rotating magnetic field is shown as synchronous speed. जेकी रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड जी जेकी स्पीड हूंदी आहे उहा साइक्रोनियस स्पीड सां इक्वल हूंदी आहे जंहिंखे असां एन एस सां शो कंदा आहियूं. द वैल्यू ऑफ साइक्रोनियस स्पीड डिपेंड्स अपॉन द नंबर ऑफ पोल्स. जेको साइक्रोनियस स्पीड जी जेकी वैल्यू आहे उहा डिपेंड अपॉन अ नंबर ऑफ पोल्स जे जंहिंखे असां पी सां शो कंदा आहियूं.
on the stator and the supply frequency f. Therefore synchronous speed जो जेको असांजो फार्मूलो आहे उहो ns इज़ इक्वल टू बराबरि आहे 120 fp/rpm. मैथमेटिकल एनालिसिस ऑफ रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड. मैथमेटिकल एनालिसिस जेको रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड जो आहे उहो आहे त कंसीडर 3 आइडेंटिकल coils which are displaced 120 degree apart from each other in space. जेको असांजा कॉइल्स जंहिंमें जेके असांजा डिस्प्लेस थियल आहिनि उहा डिग्री 120 डिग्री आहे अपार्ट टू ईच अदर स्पेस. हर स्पेस में असांजो 120 जो एंगल असांजो इनमें डिस्प्लेस थियल आहे. Let these three coils are energized from a balanced three-phase supply. Hence, each coil will produce an alternating flux along its own axis. जेको असांजो ईच कोयल माना कि हर एक कोयल में जेको असांजो प्रोड्यूस थियल आहे अल्टरनेटिव फ्लक्स इट ओन एक्सिस ते. नाउ लेट द थ्री इंस्टेंटेनियस फ्लक्सेस आर गिवन बाय. टी असांजा इंस्टेंटेनियस फ्लक्स मिलियल आहिनि. फ्लक्स 1 जेको आहे इज़ इक्वल टू 5m साइन ओमेगा टी जे बराबरि आहे ऐं फ्लक्स 2 जेको आहे 5m साइन ओमेगा टी माइनस 120 जो एंगल ते मिलियल आहे. एंड फ्लक्स 3 जेको आहे उहो 5m साइन ओमेगा टी प्लस 120 जे एंगल ते असांखे मिलियल आहे. हेयर flux m is the maximum value of flux due to current in any phase. Question number 2. Torque production in three-phase induction motor. The rotating force that a motor develops is called torque. जेको रोटेटिंग फोर्स आहे उहो मोटर में उहो डेवलप करे थो टार्क ड्यू टू फिजिकल लॉ ऑफ इनर्शिया. Where a body at rest tends to remain at rest, the amount of torque necessary to start a load is always much greater than the amount of torque required to maintain rotation of the load after it has achieved normal speed. जेको असांजो अमाउंट ऑफ टार्क मिलियल आहे उहो स्टार्ट अ लोड जॾहिं असां लोड स्टार्ट थिए थो उनका ग्रेटर देन अमाउंट ऑफ टार्क रिक्वायर्ड टू मेंटेन रोटेशन. जेको असां रोटेशन खे असां मेंटेन करे ऑफ द लोड में आफ्टर इट हैज़ अचीव्ड नॉर्मल स्पीड ऐं असांखे उहो अचीव्ड थी मिले नॉर्मल स्पीड में. मैथमेटिकल इक्वेशन जी इहा आहे त टार्क ऑफ अ थ्री फेज़ इंडक्शन मोटर इज़ प्रोपोर्शनल टू द फ्लक्स पर स्टेटर पोल. जेको टार्क ऑफ थ्री फेज़ इंडक्शन मोटर आहे उहो प्रोपोर्शनल आहे छाजे फ्लक्स पर स्टेटर पोल जे रूटर करंट एंड द पावर फैक्टर ऑफ द रूटर जे. टार्क जी जेकी मैथमेटिकल इक्वेशन आहे फ्लक्स I2 cos phi 2 और टार्क जी ॿी इक्वेशन आहे T इज़ इक्वल टू K फ्लक्स I2 cos phi 2 वेयर फ्लक्स इज़ इक्वल टू फ्लक्स पर स्टेटर पोल. I2 के असां चवंदा आहियूं रूटर करंट एंड एट स्टैंड स्टिल. फ्लक्स 2 के चवंदा आहियूं असां एंगल बिटवीन रूटर EMF एंड रूटर करंट. K इज़ इक्वल टू A इनमें कांस्टेंट हूंदो आहे. नाउ लेट E2 असां चवंदा आहियूं रूटर EMF एट स्टैंड स्टिल. We know router EMF is direct proportional to the flux per stator pole. जेको रूटर EMF हूंदो आहे उहो डायरेक्टली प्रोपोर्शनल हूंदो आहे फ्लक्स पर स्टेटर पोल जे जंहिंखे असां E2 चवंदा आहियूं. therefore T E2 I2 cos phi 2 और T is equal to K constant 1 E2 I2 cos phi 2. जी असांजी मैथमेटिकल इक्वेशन आहे. हीअ असांजी डायग्राम आहे त टार्क प्रोडक्शन कीअं करे थी. टार्क स्लिप कर्व फॉर थ्री फेज़ इंडक्शन मोटर. ज़ीरो ते जेको आहे असांजो टार्क आहे जंहिंखे असां TM चवंदा आहियूं. असांजा ब्रेकिंग रीजन हूंदा आहिनि जेके असांजा एस जेके हूंदा आहिनि उहो ग्रेटर देन हूंदा आहिनि 1 जे जंहिंखे असां S इज़ इक्वल टू 1 चवंदा आहियूं. उनको असांजो फ्लक्स वेव फॉर्म असांजी प्रोड्यूस थिए थी. असांजी स्टार्टिंग टार्क असांजी शुरू थी थिए जंहिंखे असां TS चवंदा आहियूं.
उनमें असांजा मॉनिटरिंग रीजन हूंदा आहिनि जंहिंखे असां इन सां शो कंदा आहियूं। उनमां वरी असांजा वेवफॉर्म प्रोड्यूस थींदा आहिनि स्लिप स्पीड ते, जंहिंमें असांजे जनरेटिंग रीजन हूंदा आहिनि जंहिंखे असां एस जेके हूंदा आहिनि लेस देन हूंदा आहिनि ज़ीरो जे। क्वेश्चन नंबर 3, स्टेटर कंस्ट्रक्शन एंड वाइंडिंग टाइप्स ऑफ थ्री फेज इंडक्शन मोटर। आंसर, द स्टेटर इज़ द स्टेशनरी पार्ट ऑफ द मोटर। जेको स्टेटर हूंदो आहे उहो स्टेशनरी पार्ट हूंदो आहे मोटर जो। It consists of a steel frame which encloses a hollow cylindrical core। ये जो कंसिस्ट हूंदो आहे स्टील फ्रेम में ऐं इन जी जेकी हॉलो सिलेंड्रिकल कोर शेप में असांजे मिलियलु हूंदो आहे। द कोर ऑफ द थ्री फेज इंडक्शन मोटर इज़ मेड अप ऑफ थिन लेमिनेशन ऑफ सिलिकॉन स्टील टू रिड्यूस द ईडी करंट एंड लॉसिस एंड हिस्टैरिसीस लॉसिस। जेके असांजो कोर जेको हूंदो आहे थ्री फेज इंडक्शन मोटर में उहो असांजो ठहियलु हूंदो आहे थिन लेमिनेशन ऑफ सिलिकॉन स्टील जो। उनमें जेको हूंदो आहे रिड्यूस थींदो आहे ईडी करंट लॉसिस एंड हिस्टैरिसीस लॉसिस। A number of equally spaced slots are provided on the inner periphery of the laminated core। जेको नंबर ऑफ इक्वली इनमें जेको हूंदो आहे न असांजा स्पेस जेके हूंदा आहिनि उहो नंबर ऑफ इक्वली हूंदा आहिनि स्लॉट्स जेको असां प्रोवाइड कंदा आहिनि ऐं इनर पेरीफेरी लेमिनेटेड कोर में। इन the insulated conductor are placed in these stator slots and are connected in a suitable manner। जेको इंसुलेटेड कंडक्टर हूंदो आहे उनमें प्लेस थियलु हूंदो आहे स्टेटर असांजा स्लॉट्स जेके असांजा कनेक्ट थियलु हूंदा आहिनि सुइटेबल मैनर में, जीअं टू फॉर्म आहे बैलेंस्ड थ्री फेज स्टार ऐं डेल्टा कनेक्टेड जेके हूंदा आहिनि स्टेटर वाइंडिंग में। The three-phase stator winding are wound for a definite number of poles depending upon the requirements of speed। जेको थ्री फेज स्टेटर वाइंडिंग जेके हूंदा आहिनि उहे वाउंड थियल हूंदा आहिनि नंबर ऑफ पोल्स सां ऐं इहे डिपेंड अपॉन कंदा आहिनि स्पीड सां। ग्रेटर द नंबर ऑफ पोल्स सां लेसर इज़ द स्पीड ऑफ द मोटर सां एंड वाइस वर्सा। When a balanced three-phase supply is fed to the stator windings, a rotating magnetic field RMF of a constant magnitude is produced, and this RMF induced current in the rotor circuit by electromagnetic induction। जेको असांजो बैलेंस्ड थियलु हूंदो आहे थ्री फेज सप्लाई उहो फीड थियलु हूंदो आहे स्टेटर वाइंडिंग में, जंहिंखे असां रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड चवंदा आहियूं RMF सां शो कंदा आहियूं ऑफ अ कांस्टेंट मैग्नीट्यूड। इन में जेको हूंदो आहे मैग्नीट्यूड कांस्टेंट हूंदो आहे ऐं प्रोड्यूस थींदो आहे RMF इंड्यूस्ड करंट इन दी रूटर में, उनखे असां चवंदा आहियूं इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन। ये असांजा स्टेटर कंस्ट्रक्शन आहिनि। फर्स्ट ऑफ ऑल द फैन कवर हूंदो आहे, उनखां बाद असांजो कूलिंग फैन हूंदो आहे, उनखां बाद असांजा वायरिंग इन में बॉक्स थियल हूंदा आहिनि ऐं लिफ्टिंग आइज़ मथां असांजी हूंदी आहे ऐं नेम प्लेट हूंदो अथसि ऐं कास्ट आयरन फ्रेम जेको हूंदो आहे कास्ट आयरन जो ठहियलु हूंदो आहे ऐं हिन में जेके कॉइल्स जेके हूंदा आहिनि स्टेटर जा हूंदा आहिनि ऐं स्क्विरल गेज रूटर हूंदो आहे असां वटि ऐं वरी बेरिंग सील हूंदो आहे ऐं बाल बेरिंग हूंदा आहिनि। Question number 4, router types and construction of three-phase induction motor। Answer, the router of an induction motor is a hollow cylindrical laminated core। जेके रूटर जेके हूंदा आहिनि इंडक्शन मोटर में उहे होलो साइलेंड्रिकल लेमिनेटेड कोर सां असांजा फिक्स थियल हूंदा आहिनि हैविंग स्लॉट्स ऑन इट्स आउटर पेरीफेरी। जेके इनमें जेके हैविंग स्लॉट्स जेके हूंदा आहिनि उहो आउटर पेरीफेरी में हूंदा आहिनि। दी रूटर वाइंडिंग्स आर प्लेस्ड इन दीज रूटर स्लॉट्स। जेके रूटर में जेके वाइंडिंग्स हूंदियूं आहिनि उहे आर प्लेस्ड थियल हूंदा आहिनि रूटर स्लॉट्स में। डिपेंडिंग अपॉन दी वाइंडिंग अरेंजमेंट, इहे डिपेंडिंग अपॉन कंदा आहिनि वाइंडिंग अरेंजमेंट ते। दी रूटर ऑफ अ थ्री फेज इंडक्शन मोटर इज़ ऑफ टू टाइप्स। जेके थ्री रूटर जेके हूंदा आहिनि थ्री फेज इंडक्शन मोटर में उहे ॿ टाइप्स जा हूंदा आहिनि। हिकिड़ो हूंदो आहे स्क्विरल गेज टाइप्स रूटर, ॿियो हूंदो आहे वाउंड टाइप और स्लिप रिंग्स टाइप रूटर।
पहिरियों असां पढ़ंदासीं स्क्विरल गेज टाइप रूटर. The squirrel gauge router consists of a cylindrical laminated core having slots on its outer periphery. जेके स्क्विरल गेज रूटर जेके हूंदा आहिनि उहे कंसिस्ट थियल हूंदा आहिनि सिलेंड्रिकल लेमिनेटेड कोर सां. इन में जेके स्लॉट्स जेके हूंदा आहिनि आउटर पेरीफेरी में उहा विच आर नियरली पैरेलल टू दी शाफ्ट एक्सिस और स्क्यूड जे हूंदा आहिनि. इहे जेके हूंदा आहिनि नियरली वेझो हूंदा आहिनि पैरेलल टू दी शाफ्ट एक्सिस जे और skewed J. An uni uninsulated copper or aluminum bar. Router conductor is placed in each slots. इनमें जेके रूटर कंडक्टर जेके हूंदा आहिनि उनमें ईच स्लॉट्स इनमें असांजा प्लेस्ड थियल हूंदा आहिनि. एट ईच एंड ऑफ द रूटर बार कंडक्टर आर शॉर्ट सर्किट बाय हेवी and rings of the same material. See the figure. जेके रूटर बार कंडक्टर जेके हूंदा आहिनि उहे शॉर्ट सर्किटेड हूंदा आहिनि बाय हेवी एंड रिंग्स ऐं इनमें सेम ई मटीरियल हूंदो आहे. दिस फॉर्म्स आर परमानेंटली शॉर्ट सर्किट वाइंडिंग. इहे जेको फॉर्म थियल हूंदो आहे परमानेंटली शॉर्ट सर्किटेड वाइंडिंग्स में. दिस इंटायर अरेंजमेंट रिसेंबल्स अ cage which was once commonly used for keeping squirrels and hence the name. ये once जेको हूंदो आहे commonly used थियल हूंदो आहे squirrel and hence in the name में. हे तव्हां पिक्चर में ॾिसी सघो था त this router is not connected electrically to the supply but has current induced in it by the electromagnetic induction from the stator. ये जेको रूटर आहे उहो इलेक्ट्रिकली कनेक्टेड न हूंदो आहे. इहो सप्लाई हूंदो आहे बट हैज़ करंट इंड्यूस्ड. इहो जेको करंट इंड्यूस्ड कंदो आहे बाय द इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन में फ्रॉम द स्टेटर में. Those three-phase induction motor which employed squirrel cage. जेको 3-phase इंडक्शन मोटर जेको हूंदो आहे उहो एम्प्लॉयड थियल हूंदा स्क्विरल केज रूटर में आर नोन एज स्क्विरल गेज. इनके असां चवंदा आहियूं स्क्विरल केज इंडक्शन मोटर. मोस्ट ऑफ द 3-phase इंडक्शन मोटर इन द इंडस्ट्रीज यूज़ स्क्विरल केज रूटर. जेको 3-phase इंडक्शन मोटर जेको हूंदो आहे उहो असां यूज़ कंदा आहियूं इंडस्ट्री स्क्विरल केज रूटर में. इट हैज़ सिंपल एंड रोबस्ट कंस्ट्रक्शन. ये सिंपल एंड रोबस्ट कंस्ट्रक्शन हूंदा आहिनि जेको इनबेलिंग इट टू ऑपरेट कंदा आहिनि मोस्ट एडवर्स इन्वायरमेंट में. although it suffers from a disadvantage of low starting torque. The sequencing of squirrel cage router conductors offer following advantages. ये असांजा एडवांटेजेस हूंदा आहिनि. The noise is reduced during operation. जेको noise जेके हूंदा आहिनि रिड्यूस थींदा आहिनि ऑपरेशन जे दौरान. More uniform torque is produced. इनमें जेको आहे ज़्यादा टार्क प्रोड्यूस थींदी आहे. The cogging or magnetic locking tendency of the router is reduced. जेके इनमें कोगिंग ऐं मैग्नेटिक लॉकिंग टेंडेंसी जेकी हूंदी आहे उहा रूटर में रिड्यूस थींदी आहे. ड्यूरिंग कोगिंग जे दौरान द रूटर एंड स्टेटर टीथ लॉक्ड. इनमें जेके रूटर ऐं स्टेटर जे जेके टीथ हूंदा आहिनि उहे लॉक्ड थी वेंदा आहिनि विथ ईच अदर ड्यू टू मैग्नेटिक एक्शन जे दौरान. ॿियो हिनजो पार्ट आहे त वाउंड रूटर और स्लिप रिंग रूटर. The slip ring router consists of a laminated cylindrical armature core. जेको स्लिप रिंग रूटर जेको हूंदो आहे उहो कंसिस्ट थियल हूंदो आहे असांजो लेमिनेटेड सिलेंड्रिकल आर्मेचर कोर सां. द स्लॉट्स आर प्रोवाइडेड. इनमें स्लॉट्स प्रोवाइड थींदा आहिनि ऑन द आउटर पेरीफेरी एंड इंसुलेटेड कंडक्टर. आउटर पेरीफेरी में थींदा आहिनि इंसुलेटेड कंडक्टर जे आर पुट इन द स्लॉट्स. इनमें स्लॉट्स जेके पुट थींदा आहिनि. द रूटर कंडक्टर्स आर कनेक्टेड टू फॉर्म अ 3-phase डबल लेयर डिस्ट्रीब्यूटेड वाइंडिंग्स. जेके असांजा रूटर
रूटर कंडक्टर्स जेके हूंदा आहिनि उहे कनेक्ट थियल हूंदा आहिनि थ्री फेज़ डबल लेयर डिस्ट्रीब्यूटेड वाइंडिंग्स में टू दी स्टेटर वाइंडिंग्स। जीअं असां पिक्चर में ॾिसी सघूं था त जीअं थ्री फेज़ डबल लेयर में असांजा डिस्ट्रीब्यूटेड वाइंडिंग्स थियल आहिनि। The open ends of the star circuit are taken outside the router and connected to the three insulated slip rings। जेके असांजा ओपन एंड जेके स्टार सर्किट में जेके असां आउट्स रूटर जे आउटसाइड ते जेके असांजा कनेक्ट थियल हूंदा आहिनि थ्री इंसुलेटेड स्लिप रिंग्स। द स्लिप रिंग्स आर माउंटेड ऑन द रूटर शाफ्ट्स विथ ब्रुशेस रेस्टिंग ऑन देम। जेके स्लिप रिंग्स हूंदा आहिनि माउंटेड उहे रूटर शाफ्ट्स एंड विथ ब्रुशेस सां इनमें रेस्टिंग में हूंदा आहिनि। द ब्रुशेस आर कनेक्टेड टू थ्री वेरिएबल्स। जेके ब्रुशेस जेके हूंदा आहिनि उहे कनेक्ट थियल हूंदा आहिनि थ्री वेरिएबल्स रजिस्टर सां विच आर आल्सो कनेक्टेड इन स्टार। ये कनेक्ट हूंदा आहिनि स्टार्स सां। Here the slip rings and brushes are used to provide a mean for connecting external resistor। जेके असांजा स्लिप रिंग्स एंड ब्रुशेस जेके यूज़ थियल हूंदा आहिनि ऐं प्रोवाइड थींदा आहिनि कनेक्टिंग एक्सटर्नल रजिस्टर जे रूटर जे सर्किट में। द इक्विवेलेंट सर्किट ऑफ द वाउंड रूटर इज शोन इन द फिगर बिलो। The external resistor enable the variation of each router phase resistance to serve following two purposes। जेके असांजा एक्सटर्नल रजिस्टर्स हूंदा आहिनि जेके ॿाहिरां असांजा रजिस्टर्स हूंदा आहिनि उहे वेरिएशन कंदा आहिनि ईच रूटर सां उनखे फेज़ रेजिस्ट ईच रूटर जे फेज़ रेजिस्टेंस सां उनमें असांजा ॿ पर्पसेस हूंदा आहिनि to increase the starting torque and reduce the starting current from the supply। ये इंक्रीज़ कंदा आहिनि स्टार्टिंग जॾहिं टार्क थींदो आहे उहो इंक्रीज़ कंदो आहे ऐं रिड्यूस द स्टार्टिंग करंट फ्रॉम द सप्लाई में टू कंट्रोल द स्पीड ऑफ द मोटर। ये मोटर जी स्पीड के कंट्रोल कंदा आहिनि। क्वेश्चन नंबर 5 slip and slip speed of three phase induction motor। Answer an induction motor cannot run at synchronous speed। जेके असांजा इंडक्शन मोटर जेके हूंदा आहिनि रन न कंदा आहिनि साइक्रोनियस स्पीड सां इफ़ इट रन्स एट साइक्रोनियस स्पीड। पर ये साइक्रोनियस स्पीड सां रन कंदा आहिनि। There would be no cutting of the flux by the router conductor and there would be no induced EMF। ये जेके हूंदा आहिनि फ्लक्स इन जा जेके हूंदा आहिनि कट थींदा आहिनि बाय द रूटर कंडक्टर्स में इन में जेको इंड्यूस्ड EMF जेको हूंदा आहिनि उहो प्रोड्यूस न थींदी आहे ऐं नो करंट एंड नो टार्क ना इनमें करंट प्रोड्यूस थींदो आहे ना इनमें टार्क प्रोड्यूस थींदी आहे। Therefore the rotor of the induction motor rotates at the speed slightly less than the synchronous speed। जेके रूटर जेके इंडक्शन मोटर में जेके रूटर हूंदा आहिनि उहे असांजा रोटेट कंदा आहिनि स्पीड सां स्लाइटली लेस टू द साइक्रोनियस स्पीड सां। फॉर दिस रीज़न इन जो रीज़न इहो आहे त एन इंडक्शन मोटर इज़ आल्सो नोन एज असाइक्रोनियस मोटर। जेको इंडक्शन मोटर जेको हूंदो आहे उनखे असां चवंदा आहियूं असाइक्रोनियस मोटर। The difference between the synchronous speed and the actual router speed is also known as slip speed। इनमें जेको डिफरेंस बिटवीन हूंदी आहे साइक्रोनियस स्पीड एंड एक्चुअल रूटर स्पीड में उहा स्लिप स्पीड जो डिफरेंस हूंदी आहे। स्लिप स्पीड इज़ इक्वल टू NS माइनस NR स्लिप स्पीड। इहो असांजो स्लिप स्पीड जो फार्मूलो आहे वेयर NR इज़ द एक्चुअल रूटर स्पीड। NR जेको हूंदो आहे उहा एक्चुअल असांजो रूटर स्पीड हूंदो आहे। Generally the slip speed is expressed as a fraction of the synchronous speed is called the per unit slip। जेको असां जनरली जेको आहे स्लिप स्पीड जेको हूंदो आहे उहो एक्सप्रेस्ड थियल हूंदो आहे साइक्रोनियस स्पीड सां जंहिंखे असां पर यूनिट स्लिप चवंदा आहियूं। The per unit slip is usually called the slip and denoted by S। जेको पर यूनिट स्लिप जेको हूंदो आहे उनखे असां यूज़ली कार्ड स्लिप चवंदा आहियूं उनखे असां डिनोट कंदा आहियूं S सां।
Slip S is equal to ns minus nr ns into ns slip. परसेंटेज स्लिप असां ईअं कंदा आहियूं त ns माइनस nr इंटू ns मल्टीप्लाई बाय 100% slip. Following points are important about the slip. When the router is stationary, nr is equal to 0, then the slip s is equal to 1 or 100%. The slip at full load varies from about 5% for small motor to about 2% for large motor. जेको स्लिप जेको असांजो फुल लोड में जेको असां वेरी कंदो आहे उहो 5% ते असांजो स्मॉल मोटर में यूज़ थींदो आहे ऐं वरी 2% जेको आहे असांजो लार्ज मोटर में असांजो यूज़ थींदो आहे. हे असांजी डायग्राम आहे त जीअं 3 फेज़ सप्लाई जी हे असांजी डायग्राम आहे त जीअं असांजा टे फेज़ सप्लाई थियल आहिनि असांजा स्विच आहे ऐं हिन में जेको असांजो करंट जेको प्रोड्यूस फ्लो करे थो स्टेटर जी सूरत में असांखे रूटर में करंट असांखे मिले थो. क्वेश्चन नंबर 6. Effect of slip on three-phase induction motor performance. Answer. Hence when the router is stationary, the frequency fr of the router current is the same as that of the supply. जेके असांजा रूटर जेको हूंदा आहिनि उहे स्टेशनरी हूंदा आहिनि, उनजी जेकी फ्रीक्वेंसी हूंदी आहे उहा स्टेशनरी हूंदी आहे ऐं रूटर करंट उहा सेम ई जेको आहे सप्लाई कंदो आहे फ्रीक्वेंसी. वेन दी रूटर पिक्स अप स्पीड, जेको रूटर जेको हूंदो आहे उहो पंहिंजी स्पीड खे पिकअप कंदो आहे. द रिलेटिव स्पीड बिटवीन द रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड एंड द रूटर डिक्रीज़िस. जेको असां रिलेटिव स्पीड जेकी हूंदी आहे उहा रोटेटिंग मैग्नेटिक फील्ड एंड द रूटर जेको आहे उनखे डिक्रीज़ कंदी आहे. एज अ रिज़ल्ट ऑफ दिस द स्लिप जंहिंखे असां शो कंदा आहियूं एस सां एंड हैंस द रूटर करंट फ्रीक्वेंसी डिक्रीज़. जेको असांजो रूटर में जेको आहे करंट जी जेकी फ्रीक्वेंसी हूंदी आहे उहा डिक्रीज़ थींदी आहे. इन एन इंडक्शन मोटर में द रिलेशन बिटवीन साइक्रोनियस स्पीड, जेको साइक्रोनियस स्पीड जी जेकी रिलेशन हूंदी आहे उहा सप्लाई फ्रीक्वेंसी एंड द नंबर ऑफ स्टेटर पोल्स इज़ गिवन बाय. जेको हिनजी जेकी फ्रीक्वेंसी सप्लाई थींदी आहे उहा नंबर ऑफ स्टेटर पोल्स में थींदी आहे. हे असांजो इफेक्ट ऑफ स्लिप ऑन थ्री फेज़ इंडक्शन मोटर परफॉर्मेंस जी असांजी इक्विवेलेंट सर्किट आहे. हेठों इफेक्ट ऑफ स्लिप एंड थ्री फेज़ इंडक्शन मोटर जी डायग्राम मिलियल आहे त असांजो टार्ग आहे जेको असांजो फ्लक्स प्रोड्यूस करे थो. पहिरें टार्ग जातो स्टार्ट थिए थी असांजो उनखे ब्रेक डाउन रीजन चवंदा आहियूं एस इज़ इक्वल टू 1. वरी जेकी असांजी सेकेंड पोजीशन ते जेकी असांजी जेको टार्ग असांजो स्टार्ट थिए थो जिते स्टार्टिंग टार्ग आहे जिते उनखे उते असांजी मॉनिटरिंग रीजन हूंदी आहे जंहिंखे असां इन एस चवंदा आहियूं. उनखां बाद वरी अॻिते असांजो फ्लक्स वेवफॉर्म में असांजो प्रोड्यूस थींदो आहे जिते असां स्लिप स्पीड शो कंदा आहियूं. जिते असांजो जनरेटिंग रीजन हूंदो आहे उहो एस जेको हूंदो आहे लेस देन हूंदो आहे 0 जे. Question number 7. Equivalent circuit of three-phase induction motor. Answer. The equivalent circuit of an induction motor is similar to a transformer equivalent circuit. जेको equivalent circuit जेकी हूंदी आहे इंडक्शन मोटर जी उहा सेम हूंदी आहे ट्रांसफार्मर equivalent circuit जे. Because the energy is transferred from stator to rotor, जेको एनर्जी जेकी ट्रांसफ़र थींदी आहे स्टेटर खां रूटर ते इज़ एसेंशियल एज अ ट्रांसफार्मर ऑपरेशन फ्रॉम प्राइमरी टू द सेकेंडरी वाइंडिंग. उहा ट्रांसफार्मर जे ऑपरेशन ते प्राइमरी टू सेकेंडरी वाइंडिंग में असांजा ट्रांसफ़र थींदी आहे. एन इक्विवेलेंट सर्किट इनेबल्स द परफॉर्मेंस कैरेक्टरिस्टिक्स ऑफ द इंडक्शन मोटर. मैथमेटिकल इक्वेशन.
मैथमेटिकल इक्वेशन इहा आहे त shows the equivalent circuit per phase of the router at slip s। जेकी इक्विवेलेंट सर्किट आहे पर फेज़ ते असांजे जेके रूटर जी जेकी स्लिप एस आहे उहा असांजी केतिरी पैदा थिए थी। द रूटर फेज़ करंट इज़ गिवन बाय, हे असांजी इक्विवेलेंट सर्किट आहे 3 फेज़ इंडक्शन मोटर जी। हे असांजी सर्किट आहे जंहिंमें असांजा वोल्टेज फ्लक्स आहिनि ऐं वरी I1 असांजो करंट बि आहे ऐं रजिस्टर आहिनि ऐं जंहिंमें असांजा JX1 इम्पीडेंस आहे। जीअं असांजो हिन मां असांजो करंट प्रोड्यूस थिए थो, असांजो आख़िर में असांजो जेको रेशियो मिले थो R2/S त एस आहे। क्वेश्चन नंबर 8, रिलेशन बिटवीन टार्क एंड पावर ऑफ 3 फेज़ इंडक्शन मोटर। Answer: Torque is the rotational equivalence of linear force। Torque जेको आहे उहो रोटेशनल इक्विवेलेंस आहे जंहिंमें असांजे लीनियर फोर्स असांजी हिन में प्रोड्यूस थींदी आहे। पावर इज़ द रेट ऑफ डूइंग वर्क। पावर जेको आहे असांजो रेट ऑफ डूइंग वर्क आहे। द रिलेशन बिटवीन टार्क एंड पावर इज़ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ईच अदर। जेको असांजो टार्क ऐं पावर में जेको रिलेशन प्रोड्यूस थिए थी उहा डायरेक्ट प्रोपोर्शनल आहे टार्क ऐं पावर जे ईच अदर ते। The power of a rotating object can be mathematically written as the scalar product of torque and angular velocity। मैथमेटिकली में रिटन थियल आहे स्केलर प्रोडक्ट ऑफ टार्क जो एंड एंगुलर वेलोसिटी जो। पावर जो जेको फार्मूला P इज़ इक्वल टू T इंटू W, वेयर P इज़ द पावर। P जेको आहे असांजो पावर आहे, वर्क डन पर यूनिट टाइम जंहिंखे असां चवंदा आहियूं। I-2 इज़ इक्वल टू SE2 अपॉन में अंडर एडिकेंट R2 स्क्वायर प्लस SX2 into whole square। Mathematically, this value is unaltered by writing it as। Mathematically, the value you are the I2 is equal to E2 divided by under radicand R2 divided by S into whole square plus X2 into whole square। T is the torque। T जेको आहे असांजो हिते टार्क आहे रोटेशनल एबिलिटी ऑफ अ बॉडी। कंहिं बि बॉडी खे रोटेशनल कराए। ओम इज़ दी एंगुलर वेलोसिटी जंहिंखे असां चवंदा आहियूं रेट ऑफ चेंज ऑफ एंगुलर डिस्प्लेसमेंट। रिप्रेजेंट दी डॉट प्रोडक्ट और स्केलर प्रोडक्ट। इहो रिप्रेजेंट थियल आहे डॉट प्रोडक्ट और स्केलर प्रोडक्ट। दी अबव इक्वेशन कैन बी रीअरेंजमेंट टू कंप्यूट दी टार्क। जेके अबव इक्वेशन आहिनि उहे रीअरेंजमेंट थियल आहिनि टार्क रिक्वायर्ड्स आर टू अचीव गिवन एंगुलर वेलोसिटी एंड पावर। द टार्क इंजेक्ट्स पावर एंड इट्स प्योरली डिपेंड ऑन इंस्टेंटेनियस वेलोसिटी। जेको टार्क इंजेक्ट थियल आहे पावर सां एंड इट्स प्योरली, इहो जेको प्योरली डिपेंड्स करे थो इंस्टेंटेनियस वेलोसिटी सां। रिलेशनशिप बिटवीन टार्क एंड पावर। टार्क एंड पावर में पाण में रिलेशनशिप कहिड़ी आहे? टू डिराइव द रिलेशन बिटवीन टार्क एंड पावर, कंपेयर द लीनियर इक्विवेलेंट फॉर एनी रोटेटिंग मोशन। लीनियर इक्विवेलेंट जेकी रोटेटिंग मोशन आहे, the linear displacement is the distance covered at the circumference of the rotational and is given by the product of the angle covered and radius। जेको linear displacement सां जेके असांजा डिस्टेंस कवर्ड थिए थी सर्कमफेरेंस ऑफ रोटेशनल में, उनमें जेको प्रोडक्ट ऑफ द एंगल जो कवर्ड करे थो एंड रेडियस। The linear velocity is given by the product of radius and angular velocity। जेको लीनियर वेलोसिटी जेकी असांजी कवर थिए थी त उहा गिवन बाय प्रोडक्ट ऑफ रेडियस जो प्रोडक्ट एंड एंगुलर वेलोसिटी सां असांजी लीनियर वेलोसिटी असां मालूम कंदा आहियूं। एंड लीनियर डिस्टेंस इज़ गिवन बाय द प्रोडक्ट ऑफ लीनियर वेलोसिटी एंड टाइम।
लीनियर डिस्टेंस असां मालूम करण जे लाइ असां लीनियर प्रोडक्ट कंदा आहियूं लीनियर वेलासिटी एंड टाइम खे। लीनियर डिस्टेंस इज इक्वल टू रेडियस मल्टीप्लाई बाय एंगुलर वेलासिटी मल्टीप्लाई बाय टाइम, तॾहिं असांजो लीनियर डिस्टेंस असांजो मालूम थी मिलंदो। Question number 9. Power flow diagram of three-phase induction motor. Induction motor converts an electrical power supplies to it into mechanical power. Induction motor जेको आहे उहो कन्वर्ट कंदो आहे इलेक्ट्रिकल पावर खे ऐं सप्लाइज़ कंदो आहे मैकेनिकल पावर। The various stage in this conversion is called power flow in an induction motor. जेको various stage जेको conversion थींदी आहे उहा power flow in an induction motor ते थींदी आहे। The three phase supply given to the stator, जेको three phase supply जेकी असांजी सप्लाई असां जेकी कंदा आहियूं थ्री फेज़ ते उहा stator is the net electrical input to the motor, या net electrical input to the motor। if motor power factor is cos, मोटर जो जेको पावर फैक्टर आहे उहा cos आहे, and VL into IL are line values of supply voltage and current run। जेको VL and IL जेको हूंदो आहे उहो लाइन वैल्यूज़ आहिनि जेके वोल्टेज खे सप्लाई कंदा आहिनि एंड करंट खे ड्रा कंदा आहिनि। then net electrical supply to the motor can be calculated as, जेको इलेक्ट्रिकल सप्लाइड मोटर जे जेके इलेक्ट्रिकल सप्लाइड खे कैलकुलेट कंदो आहे। the three phase input power feed to the stator of a three phase induction motor is given by, वो three phase input power जेको आहे असां feed to the stator में जेको हूंदो आहे उहो three phase induction motor हूंदो आहे, मोटर सां गिवन थियल हूंदो आहे। PIS is equal to 3 minus under radicand VL into IL cos phi I is equal to 3V SPH cos phi I, where VL is equal to line voltage, VL जंहिंखे असां चवंदा आहियूं line voltage and IL is equal to line current। VSPH जंहिंखे असां चवंदा आहियूं स्टेटर फेस वोल्टेज, ISPH जंहिंखे असां चवंदा आहियूं स्टेटर फेस करंट। कोस डिवाइडेड बाय VAR PH II इज इक्वल टू जंहिंखे असां चवंदा आहियूं इनपुट पावर फैक्टर। हे असांजो पावर फ्लो डायग्राम आहे थ्री फेज़ इंडक्शन मोटर जो। जीअं असांजा स्टार्टिंग में असां PN इज इक्वल टू अंडर रेडिकेंड 3 VT IL कोस फाइ, स्टार्टिंग में जेके असांजा PSCL जेके हूंदा उहा स्टेटर कॉपर लॉस हूंदा आहिनि ऐं पी कोर जंहिंखे असां कोर लॉसिस चवंदा आहियूं, विच में असांजी एयर गैप पावर हूंदी आहे। उनखां बाद असांजो PRCL हूंदो आहे जंहिंखे असां रूटर कॉपर लॉस चवंदा आहियूं। उनखां बाद असांजो BP कन्वर्शन हूंदी आहे। उनखां बाद असांजा P फ्रिक्शन एंड विंडेज लॉसिस हूंदा आहिनि ऐं उनखां बाद असांजा P स्ट्रे लॉसिस हूंदा आहिनि। आख़िर में असांजा P आउट इज़ इक्वल टू T लोड WM। इहा असांजी पावर फ्लो डायग्राम आहे थ्री फेज़ इंडक्शन मोटर जी। क्वेश्चन नंबर 10. Effect of rotor speed on the torque of three-phase induction motor. Answer. The torque speed characteristics of a three-phase induction motor. जेको टार्क जी जेकी स्पीड आहे उहा करेक्टरिस्टिक ऑफ थ्री फेज़ इंडक्शन मोटर सां हूंदी आहे एज़ अ स्ट्रेट लाइन। उहा स्ट्रेट लाइन में उनजी जेकी स्पीड हूंदी आहे उहा स्ट्रेट लाइन में हूंदी आहे बिटवीन द नो लोड एंड फुल लोड ऑपरेटिंग पॉइंट्स। इनमें जेके हूंदा आहिनि उहे नो लोड ऑपरेट कंदा आहिनि, जेके इनमें जेके असांजा ऑपरेटिंग पॉइंट्स जेके हूंदा आहिनि नो लोड ऐं फुल लोड हूंदा आहिनि। द स्लोप ऑफ द कर्व लाइन डिपेंड्स अपॉन द रेजिस्टेंस ऑफ द रूटर सर्किट। जेके स्लोप ऑफ द कर्व लाइन जेके हूंदा आहिनि उहे डिपेंड अपॉन कंदा आहिनि रेजिस्टेंस ऑफ द रूटर सर्किट ते। द हायर द रूटर सर्किट resistance,
जेके रूटर सर्किट रेजिस्टेंस जेके हूंदा आहिनि हायर हूंदा आहिनि, दी शार्पर दी स्लोप ऑफ द कर्व, ऐं स्लोप ऑफ द कर्व जेके हूंदा आहिनि उहे शार्प हूंदा आहिनि। स्पीड ऑफ द रूटर फील्ड, जेके रूटर जी जेकी स्पीड हूंदी आहे उहा रूटर स्ट्रक्चर सां विथ रिस्पेक्ट हूंदी आहे, इज़ इक्वल टू 120 डिग्री ते रूटर फ्रीक्वेंसी हूंदी आहे डिवाइडेड बाय पोल्स इज़ इक्वल टू 120 डिग्री 2/4 इज़ इक्वल टू 60 RPM। इन जी जेकी स्पीड हूंदी आहे रूटर जी 6.28 रेडियन पर सेकेंड, 9 अ थ्री फेज़ 50 हॉर्स इंडक्शन मोटर। इनमें जेके हूंदा आहिनि इंडक्शन मोटर में 50 हॉर्स हूंदी आहे, हैज़ अ फुल लोड स्पीड ऑफ 1440 RPM, ऐं फुल लोड जी जेकी स्पीड हूंदी आहे उहा 1400 to 40 RPM हूंदी आहे। हीअ असांजी डायग्राम आहे त जीअं असांजी डायग्राम आहे एक्स एक्सिस टू वाई एक्सिस। एक्स एक्सिस ते असांजा टार्ग मिलियल हूंदा आहिनि जंहिंखे असां शो कंदा आहियूं TM सां, ऐं वाई एक्सिस ते असांजा जेके स्पीड हूंदी आहिनि जेके असां NS सां शो कंदा आहियूं। ॿ असांजा वेवफॉर्म कर्व थियल हूंदा आहिनि। मथी जेकी असांजी वेवफॉर्म हूंदी आहे उहा आहे विथ नॉर्मल रूटर रेजिस्टेंस जे मुताबिक़, एंड हेठीं जेकी वेवफॉर्म हूंदी आहे विथ इंक्रीज रूटर रेजिस्टेंस। थैंक यू फॉर द लिसनिंग।